नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। लगातार अस तुं'दे प्रतिनिधि सद्दा दे आं, उं'दे कन्नै मसले बी हल करोआ दे आं। कोशिश करगे कि जिन्ने बी तुं'दे मुद्दे आंदे न, ओह् सारे हल होई जान। बस तुसें अपने मुद्दे भेजने न। फेसबुक, यूट्यूब दौनें पर कमेंट करना, लाइक करना, शेयर करना, ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो। और वीडियो भेजो, जेह्ड़ा लिंक उप्पर भेजे दा, खबर दा उप्पर कैप्शन होंदा ना, ओह्दे च इक मोबाइल नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर तुस अपने वीडियो, इलाके दियां समस्यां जेह्ड़ियां न, फोटो, ओह् भेजी सकदे ओ, ताकि अस तुं'दे प्रतिनिधि जेह्ड़े हैन, उं'दे तक पजाचै। कन्नै इक होर अपील ऐ कि जेह्ड़ा बड़े सारे लोकें अज्ज मिगी मैसेज पाए दे हे, व्हाट्सएप ग्रुप च बी भेजे दे न वीडियो, लेकिन ओह् जगह निं लिखी दी कुत्थूं दे न, ओह्दा थोह्ड़ा कन्फ्यूजन होई जंदा, क्योंकि पता लग्गै मैसेज बिच, वीडियो च कि कुत्थूं दा ऐ, केह्ड़ा उत्थूं दा एमएलए ऐ, कोह्दे कन्नै गल्ल करनी ऐ, ते फिर थोह्ड़ा जेहा शैल प्रोग्राम बनी जंदा ते फिर ओह्दे कन्नै बंदा गल्ल बी करी लैंदा। लेकिन जिसलै ओह् नेईं ना लखोए दा होए ते फिर ओह् अद्धा जेहा होई जंदा। अज्ज बी दो त्रै मैसेज न, में नांऽ लैङ, ओह् पूरी जगह क्लीयर निं हैन मैसेज, कुत्थूं दे न, कोह्दे आस्तै लिखे दे न ते मुद्दे केह् न। खैर चलो, तुस कल परतियै सानूं कमेंट करो, अपने मुद्दे दोबारा भेजो, जेह्ड़े जेह्ड़े में आखङ, जिं'दे नेईं क्लीयर आए दे मैसेज, ओह् दोबारा भेजी सकदे न। और अस कोशिश करगे तुं'दे इलाके दे एमएलए गी सद्दियै स्टूडियो च बठागे, जि'यां असें लगातार बठा दे आं। विक्रम रंधावे बी बठाया, ओह्दे बाद च असें बनी आह्ले एमएलए उ'नेंगी बठाया, रामगढ़ तों डाक्टर मनेयाल गी बठाया, बिश्नाह् डाक्टर राजीव भगत गी। ते कोशिश करा दे आं कल परसों दे बिच अस एमएलए नार्थ जम्मू श्याम लाल शर्मा ते अखनूर मोहन लाल होर, इ'नेंगी बी बलाचै ते उं'दे कन्नै बी थुआढ़े मुद्दे जेह्ड़े न चुकचै। अज्ज इक राम गुप्ता होरें वीडियो भेजे दा ऐ। एह् जम्मू नार्थ एमएलए श्याम लाल शर्मा हुंदा इलाका ऐ। अप्पर चनौर दे पिच्छे इक कॉलोनी बनी दी ऐ, उस कॉलोनी दे बिच बिजली दी बड़ी प्रॉब्लम ऐ ते रोड दी ते बहुत बुरी हालत ऐ ना। ते एह् कॉलोनी नमीं कटोई ऐ उत्थै। ओह् चांह्दे न कि इस कॉलोनी दे अंदर रोड पक्के बनी जान, खंभे लग्गी जान, ताकि बिजली बी लोकें दे घरें स्हेई आई जा। तुस पैह्लें वीडियो दिक्खो, जेह्ड़ा एह् वीडियो भेजे दा, वीडियो बहुत अच्छा ऐ। इस वीडियो च पूरी डिटेल तुसें लब्भी जाग कि रोड दी केह् हालत ऐ ते केह् उत्थै पोजीशन ऐ खंभें दी ते रोड दी। मतलब कि जि'यां अप्पर चनौर तुस जंदे ओ, उत्थै गौरमेंट मिडल स्कूल ऐ, ओह्दी बैक साइड इक कॉलोनी कटोई दी ऐ। उस कॉलोनी च पुज्जने आस्तै लोकें कोल रोड निं ऐ। अगर एह् पूरा वीडियो गौर कन्नै दिक्खेओ, दिक्खो तुस किन्नी परेशानी लोकें गी इत्थै ऐ। ते एह् हा वीडियो जेह्ड़ा एह् इत्थूं दा हा। ओह्दे बाद च अज्ज में तुसेंगी सनाया ना, कुछ वीडियो ते फोटो में हटाई ओड़े, क्योंकि ओह् पता निं लग्गा दा कुत्थूं आए दे न। हून इक बंदे ने पाई ओड़े दा इ'यां दरेआ दा फोटो जेहा, थल्लै कुछ निं लिखे दा। दो वीडियो व्हाट्सएप ग्रुप च आए दे न, ओह्दे च खाल्ली वीडियो भेजी ओड़े दे न, ना कुछ बोले दा ऐ, ना कुछ लिखे दा कुत्थूं दे न, ना उ'नें अपना नांऽ लिखे दा ऐ। फिर ओह् उसी कि'यां चलाना? उसी चलाने दा फायदा कोई निं। में अपील करना कि तुस परतियै भेजो, ओह्दे कन्नै नांऽ लिखेओ। खैर, जेह्ड़े कुछ होर मुद्दे अज्ज थोह्ड़े आए दे न, जेह्ड़े फिल्टर करियै असें कड्ढे न, ओह्दे च सोनू सैनी होर ने लिखा दे न कि एसपीओ दा मामला जेह्ड़ा ऐ, एह् हल कराओ। क्योंकि एसपीओ दे मामले च दो त्रै मंत्री बी अवाज चुक्की ऐ। डिप्टी सीएम जेह्ड़े सुरेंद्र चौधरी, उ'नें बी, ते मंत्री सतीश शर्मा होरें बी आखेआ कि अस बहुत जल्द सरकार कन्नै मिलियै ना इस केह्ड़े मसले च, एलजी साहब कन्नै मिलियै एसपीओ आह्ला मसला जेह्ड़ा एह् हल करोआगे। एह् बड़ा जरूरी बी ऐ। डेली वेजर दे मुद्दे आस्तै राज होरें लिखे दा कि डेली वेजर दा मुद्दा, सरकार ने आखेआ अस परमानेंट करगे, पीएचई ते पीडीडी दे डेली वेजर ने, ते अस चाह्न्ने आं कि डिप्टी सीएम ते मंत्री जिन्ने बी हैन, सारे जेह्ड़े ने इस मसले दे उप्पर, थुआढ़े मैनिफेस्टो च बी है नमीं सरकार दे, ते इस मसले गी जल्दी कोला जल्दी हल कीता जा। विजय शर्मा बिलावर तों ने लिखा दे न कि थमाल दे बिच, थमाल बिलावर दा इक ग्रांऽ ऐ, उत्थै थमाल दे बिच प्राइमरी हैल्थ सैंटर निं ऐ, ओह् बड़ा जरूरी चाहिदा ताकि लोकें गी दूर जाना निं पवै, क्योंकि स्वास्थ्य सुविधा अगर घरा दे कोल लब्भी जा तां ठीक रौंह्दा, नेईं ते इ'यां बेचारे कोई बजुर्ग बमार होन, दूर लेइयै जाना मुश्कल होई जंदा। ते एह् उत्थूं दी डिमांड ऐ, प्हाड़ी इलाका ऐ। ते बिलावर दे एमएलए सतीश हुंदे कन्नै बी असें गल्ल करनी ऐ, उ'नेंगी बी स्टूडियो सद्दना ऐ, एह् ओह्दे कन्नै मसला डिस्कस करगे। रमन शर्मा होर ने, हां, एह् रमन शर्मा होर ने, इ'नें सानूं लिखे दा ऐ कि सगानी पुरसाती जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, सगानी पुरसाती रोड 2 किलोमीटर दा, जेह्दी ब्लैक टापिंग आस्तै असें कल मुद्दा चुक्केआ हा। उ'नें लिखे दा ऐ कि अखनूर च निं पौंदा, एह् खौड़ च पौंदा। तुं'दा मता मता धन्नवाद, तुसें सानूं करैक्ट कीता, क्योंकि जि'नें लिखे दा हा, उ'नें लिखे दा गै निं ऐ कि एह् खौड़ ऐ जां अखनूर ऐ, पर इन्ना बी पता कि सगानी पुरसाती जेह्ड़ी ऐ, एह् कोई ज्यौड़ियें दे कोल अग्गें पिच्छें ऐ। ते फिर अपने आइडिये कन्नै गै बोलेआ हा, ते असें लिखेआ बी हा कि क्लीयर मैसेज करो, ते अज्ज तुसें क्लीयर कीता रमन जी, तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद। अभिनंदन होर ने एह् लिखा दे न कि बड़ी ब्राह्मणा बिच अजें धोड़ी 10+2 गै निं ऐ। हाई स्कूल दे बाद च जां ते बिश्नाह पढ़न जाओ, जां स्मैलपुर बडोड़ी जाओ, ते जां फिर विजयपुर जाओ। बड़ी ब्राह्मणा इक मेन टाउन ऐ। जि'यां बी तुस जम्मू पठानकोट नैशनल हाईवे पर जंदे ओ ते परमंडल मोड़ पार करदे ओ ते बड़ी ब्राह्मणा शुरू होई जंदा, इंडस्ट्रियल हब ऐ। उत्थूं दा 6 किलोमीटर थल्लै बिश्नाह ऐ ते 4 किलोमीटर उप्पर बडोड़ी समैल ऐ, समैलपुर ऐ। लेकिन बड़ी ब्राह्मणा इक एड्डा बड्डा कस्बा ऐ, एड्डा बड्डा उत्थै इंडस्ट्रियल हब ऐ, जेह्ड़े उत्थै लोक रौंह्दे न, उत्थै 10+2 दा होना बड़ा जरूरी ऐ, ताकि उत्थूं दे बच्चें गी अराम कन्नै उत्थै एडमिशन लेई लैन ते बड़ा ज़्यादा दूर नेईं जाने पवै। ते एह् मसला चंद्र प्रकाश गंगा हुंदे कन्नै अस चुक्के, अस कोशिश करै दे आं उ'नें बी सद्दने दी। अज्ज वैसे चंद्र प्रकाश गंगा होरें शैल कस कड्ढे न जी, क्लास लाई शैल उ'नें उत्थै। डिस्ट्रिक्ट दी जेह्ड़ी रिव्यू मीटिंग ही, ओह् एमपी साह्ब होर बैठे दे हे, एमएलए बी त्रै बैठे दे, लेकिन चौधरी, उत्थै अपने सलाथिया साह्ब बी ऐ हे, कन्नै मनेआल साह्ब बी ऐ हे। ते चंद्र प्रकाश गंगा होरें अज्ज शैल उत्थै बट्ट कड्ढे। उ'नें आखेआ, "भाई, जेह्ड़ा चिट्टे आह्ला कम्म ऐ ना, एह् विजयपुर दे अग्गें पिच्छें जां सांबे दे अग्गें पिच्छें, एह् पुलिस गी," उ'नें आखेआ कि "भाई, तुस इसी जल्दी कोला जल्दी कंट्रोल करो।" ते हैल्थ डिपार्टमैंट गी बी आखेआ, "भाई, तुं'दे कोल डाटे गै निं हैन, इत्थै किन्ने लोक ओवरडोज कन्नै मरा दे न।" पर ओह् शैल मीटिंग ही, अज्ज ओह्दी असें खबर बी कीती दी ऐ, तुस ओह् खबर बी साढ़े पेज पर दिक्खी सकदे ओ। ओह्दे बाद च तालिब हुसैन होर न, एह् लिखा दे न कि हैंडीकैप दा मुद्दा जेह्ड़ा, एह् चुक्को। हैंडीकैप दे लोकें गी बड़ियां सारियां परेशानियां न, पैंशन बी टैमा दी निं दिंदे, होर जेह्ड़ियां फैसिलिटियां न, ओह् बी निं थ्होआ दियां। नौकरियें च आरक्षण जेह्ड़ा हैंडीकैप दा ऐ, उसी थोह्ड़ा बधाओ। मतलब, बड़े सारे मुद्दे न हैंडीकैप दे, इ'नें लिखे दा कि एह्दे बारे च गल्ल होनी चाहिदी ऐ। ते जेह्ड़े बी जित्ते दे विधायक न सारे ते मंत्री न, साढ़ी गुजारिश ऐ कि एह् सरकार कन्नै डिस्कस करो ते हैंडीकैप आह्ला इशू जेह्ड़ा एह् बी। ओह्दे बाद च बिट्टू कुमार होर न, एह् चौकी चौरा तों न, एह् लिखा दे न कि राशन कार्ड दा कोई मसला ऐ, लेकिन मैसेज क्लीयर निं ऐ। ओह् आखदे गरीब लोकें दे राशन कार्ड अजें धोड़ी आए निं हैन। मिगी लग्गा दा कि इ'यै ऐ कि कुछ जेह्ड़े राशन कार्ड रिजैक्ट होई गेदे न, केईं लोकें दे नांऽ कटाई गेदे न ते नमें बना दे निं हैन। ते मंत्री सतीश शर्मा हुंदे कन्नै उं'दी अपील ऐ कि इत्थै राशन कार्ड जेह्ड़े चौकी चौरे दे बिच अग्गें पिच्छें गरीब लोक न, उं'दे कार्ड बनान। अगर कुसै दा नांऽ कटोई गेदा ऐ ते टीएसओ गी आखेआ जा कि नांऽ शामिल करै, और ओह्दे बाद च अगर कुसै दे नेईं बने दे तां नमें बनान, अगर कुसै दे कटोई गे न ते ओह्दी जांच होऐ कि कैह्ली कटोए न। मसला एह् बी बड़ा स्हेई ऐ, लेकिन थोह्ड़ा जेहा मैसेज क्लीयर निं लिखे दा हा इ'नें। ओह्दे बाद यशपाल होर न, एह् लिखा दे न, हून इ'नें बी निं लिखे दा, में हून अपने स्हाबै कन्नै पढ़दा जो उ'नें रोमन च लिखे दा हा। चनैनी टू ठंगर रोड ऐ, एह् 2008 कोला इस रोड दा कम्म लग्गेआ हा ते लोकें दी जमीन दा मुआवजा अजें धोड़ी निं थ्होएआ। बड़ी सारी जमीन जेह्ड़ी ऐ इस रोड दे बिच आई गेदी ऐ। एह् मिगी लग्गा दा कि चनैनी उधमपुर आह्ला मसला जेह्ड़ा उत्थूं दा गै होई सकदा ऐ। ते विधायक न बलवंत सिंह मनकोटिया, उं'दे कन्नै गल्ल करगे, उ'नें बी सद्दना असें स्टूडियो च। ते तुं'दा एह् मसला अगर उत्थूं दा ते चुक्केआ जाग। में तुसें वैसे मैसेज बी पाया कि सानूं लिखेओ कि इस इलाके दा एमएलए कु'न ऐ, अगर साढ़े कोला गलत बलोए दा होग ते इसी अस ठीक करी लैगे, क्योंकि एह्दे च क्लीयर निं ऐ, जेह्ड़ा स्पैलिंग लिखदे न केह्ड़ी जगह दा, ओह् क्लीयर निं आ दा। ते एह् जेह्ड़े अज्ज दे मुद्दे हे जेह्ड़े असें फिल्टर करियै कड्ढे न, क्योंकि बहुत सारे ऐसे सोआल हे जेह्ड़े बिच जेह्ड़ा क्लीयर गै निं ऐ। जि'यां एह् फिर बी में रक्खी लेआ कि चनैनी टू ठंगर मी पढ़ोआ दा हा, बाकी बड़ी सारे ऐसे हे जेह्दे च पता गै निं लग्गा दा केह् लिखे दा, कुत्थूं दा मसला ऐ। तुस रोमन च लिखो, थोह्ड़ा थोह्ड़ा लिखो, लेकिन इलाका लिखी ओड़ो, प्राब्लम लिखी ओड़ो, रोड, बिजली, पानी, एह् लिखी ओड़ो। बाकी अस अपने कोला बी फोन करियै तुसें पुच्छी लैगे जां फिर उस इलाके दा पता कराई लैगे अस। ते एह् हे अज्ज दे मुद्दे। में चाह्न्नां कि तुस सारे लोक सानूं अपने मुद्दे भेजदे र'वो, अस तुं'दे प्रतिनिधियें कोल गल्ल पजागे। तुं'दा मता मता धन्नवाद। लाइक करो, शेयर करो, फेसबुक पर बी भेजिए।